मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वजा, मंगलं पुंडलिकाक्षी, मंगलाय तनो हरि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म श्री, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुखात्र, तया दिविता महापुण्यराशी। साष्टांग नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की। बोल रे भाई सब साधु संतन की। सियावर रामचंद्र भगवान की। गुरुवर डॉक्टर रामरावजी महाराज की। पवनसुत हनुमान की। सगुणामा ओवे आली एक जरा बोले। ओ ना बलाऊ भागेवाळी मा ओवे आले। पैदा हो करतानी दुनिया बताई रे। वा, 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 वा। ए बोलायेवाळी मा ओवे आले। सरासरी वास करेवाळ। हाव। चैतन्य आदिमाशक्ती। जरूर। बालब्रह्म जगद्गुरु संत श्री सेवालालजी महाराज। वा, वा, वा। अहिंसा बाती जेतालालजी महाराज। वा, वा। ए समाजे विनगे सती सगुणी सामकी माता। वा। दानशूर मामालालजी महाराज। जरूर। ए समाजे पर जन अनाजेर तोटो पडगो तो, वा, उंदाड अनाजेती हरो भरो करेवाळो हरित क्रांतीरो प्रेरणा वसंतरावजी नाईक। हा, नाईक साहेब। ए थोर साधु संतेन भ्या, ए महामानवेन प्रथम अभिवादन करतानी, वा, आजेर भजने कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। जरूर। भजनेर विषय असो छ की मारे गोरमाटी समाजे पर आये हुए तीन काळ। हाव नी। वो तीन तीन काळे में हमारे माहिती कुणसे कुण कुण विलीन वेगो। हाव नी। आणि हमारे समाजे पर कसे मोठे मोठे संकट आये। वा, वा। आणि कसे दुखेरो डोंगर कसरो छ। हाव नी। ए विषय पर भी आजेर कार्यक्रम करेवाळ छा। वा, वा। तरी मार 13-14 कोटी मार जे बंजारा समाज छ। हाव नी। एन मार हात जोडून नम्रतेर विनंती की भ्याव। हा। म एक थोर पांबराशी मिकाय जाणं। हाव। पायीच वान पायीच बरी। हाव नी। म तमार पगेर चपल्या छू। हाव नी। बोलतू बोलतू का शब्द अशब्द वेजाय, तो तम मन माफी करियो। अतरा बोलतो यो। हा। मार नानक्यासे भजने कार्यक्रम सुरुवात करेवाळ छू भ्या। हाव। करतानी भजनेर विषय असो छ। कसो? काई सगुणा याडीन बलासे भजनेर तासन निकळे निकळून भ्या। जरूर, जरूर निकळे, निकळे। निकळे नी वर्ष बाई। हाव। कोण काय सर्वप्रथम जर सेवाभाया सरसी कोटार खोळा माई बलावे तो याडी सगुणान बलायचं। हाव, आणि मा ध्यान किदो तर हरद लगायचं। हरद लगायचं। अरे वा, वा। और सही भजने सुरुवात वेनी। वेनी, वेनी। करतानी, हा, आपण भी वन भजने में सर्वप्रथम बलावा। हाव। आणि भजने कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। अरे रो। करतानी काई करो भजन? वा, वा। घडी घडी म तोन बलाऊ ए मर्या माये। नाव लेजो मारी परारी। घडी घडी तोन बलाऊ ए मर्या मा। नाव लेजो परारी तरी। हा, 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 घडी घडी म तोन बलाऊ ए मर्या मा। नाव लेजो परारी तरी। वा, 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 ए, वा। बलाऊ ए मर्या मा। बोल, बोल। नाव लेजो परारी तरी। हो, ए याडी, हा, हा। सेवाभायार नाव तू लगायची। जरूर, जरूर। कोण काई क? हाव। अरे रामराव बापूर नाव तू लगायची। हाव। जेताभायार नाव तू लगायची याडी। हाव। कोण काई क भावनालालेर नाव तू लगायची। जरूर। कोण काई सुकालालेर नाव तू लगायची। हा, मारी नाव लंगा दे याडी, मारी नाव लंगा दे याडी। जरूर, जरूर। करतानी, हा, हा। सर सर्वप्रथम तोन बलारो छू। हा, विनंती। कारण घडी घडी म तोन बलाऊ ए मर्या मा। नाव लेजो परारी तरी। वा, वा। घडी घडी तोन बलाऊ ए मर्या मा। बोल, बोल। नाव लेजो परारी तरी। ए तारे बिना याडी कळेनी खरो ज्ञान। ए वा। तारे बिना याडी हालेनी पिळो पान। ए बोल, बोल। हुई, हुई। गोरमाटी। भिया। हा, हा। तारी बिना याडी कळेनी खरो ज्ञान। जरूर, जरूर। ए याडी अतराज नव्हे तर, हा, तारी बिना साधा झाडेरो पान सुद्धा हालेनी। हालेनी। जर गोरमाटी समाज जर अवदसा काढी याडी। हा, तो तू छी या। तू छी याडी। वा, वा, वा। कोण एक चराचरेम वास करेवाळ याडी तू छी। हा, जगत जननी तू छे, या जगेरो पोशिंदा तू छी। तू छी याडी। वा, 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 वा। तार बिना हमेन काही करेवाळ छ। हा, जीव जंतून पोसेवाळ तू छी। जीव जंतून पोसेवाळ याडी तू छी। हा, हमार भजन चलायवाळ तू छे। मार भजन चलायवाळ तू छी याडी। हा, पेलो भाग छे एम यश देद याडी। यश देद याडी। वा, वा, वा। कोण एक? जरूर। अरे सारी दुनियार कवी जन फेरारीची याडी फेरा देस। हा वा, हा वा। कोण काय करतानी? हा वा। घडी घडी म तोन बलावू ए मरामा। ए जगत जननी याडी तू विश्वशक्ती। हा, हा, हा। सारी जगेर याडी किदी उत्पत्ती। बोल, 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 बोल। तारे भरोसे प हमारी गाडी मरामा। वा, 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 वा। ए जगत जननी याडी तू विश्वशक्ती। सारी जगेर याडी किदी उत्पत्ती। तारे भरोसे प हमारी गाडी मरामा। वा, वा। जगत जननी याडी तू विश्वशक्ती। वा, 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 वा। सारी जगेर याडी किदी उत्पत्ती। वा, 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 बोल। तारे भरोसे प हमारी गाडी ए मरामा। नाव लेजो परली थडी नार। ए याडी, आहा। जगत जननी तू विश्वशक्ती। हाव नी। सारी जगेर किदी तू उत्पत्ती। वा, वा, वा। तारे भरोसे प हमारी गाडी ए मर्यामा। हा, नाव लेजो परली थडी। ए याडी, हा, सारी विश्व तू निर्माण किदी छी। हाव नी। ई चराचर तू निर्माण किदी छी। अरे वा, जीव जंतू निर्माण किदी याडी। याडी तू किदी छे। हा, सजीव निर्जीव तू निर्माण किदी छी। कोण काय अतराज नव्हे तर। हा, वा। आजी काही करो भजन। वा। जोगी योगी पंडित हाक मार। हा। भोळे बालकेर करत उदार। हा, हा, हा। ओ भसनाती जाना तू तो लढी मरामा। ए, ए। हा, हा। वा, वा। ए जोगी योगी पंडित हाक मार। हा, हा, हा। भोळे बालकेरो करत उदार। बोल, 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 बोल। ओ भसनाती जाना तू तो लढी मरामा। ए, ए, घडी घडी म तोन बलावू ए मरामा। वा, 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 वा। काही को कोणी भजन। वा, वा। जोगी योगी पंडित हाक मार। वा, वा, वा। भोळे बालकेरो करत उदार। हा, मार उद्धार कर दे यार। ओ भसम्याती जाना तू तो लढी ए मरामा। जरूर। नाव लेजो परली थडी ना। ए याडी, हा, हा। जोगी योगी पंडित। हाव नी। सर्वप्रथम तोन हाक मारछ या। हा, तोन ध्यान लगावछ या। तोन ध्यान लगावछ। हा, कारण म तोन ध्यान लगारूच, मार नैया पार लगा दे। लगा देसे याडी पार। जरूर, जरूर। तार भरोसे पे भोळे बालकेर गाडी छ। हा, गाडी छ। आणि आज तू हमारी नावाडी छी। हाव नी। कोण काही करतानी? हा, हा। घडी घडी म तोन बलावू ए मरामा। वा, वा। ए जोगी योगी ए पंडित हाक मार। हा, हा, बोल, बोल, बोल। भोळे बालकेरो करत उदार। वा भाई, वा भाई, बोल। वा सोनू भिया। वा, वा। हो, काई का गुणब्या भजन। हा। हातेम तार जगेर देख सूत्र। जरूर, जगेर सूत्र तार हातेम छ या। नाम लेती मन वेजाव पवित्र। जरूर, जरूर। भोळे बालकेरी बणजो नावाडी ए मर्यामा। नाव लेजो परली थडीन। ए याडी, सारी जगेर तार हातेम सूत्र छ। जरूर, कळसूत्रेर दोरी तार हातेम छ या। कोण गे क? गणुभ्या, जर आपण वावरेम बळदेर गाडी लेगे। हावनी। बळद गाडी जर बळदेर जर दोई जर हाई देखे दोर आपण, हावनी। तो आपणे हातेमाई रच। हातेम छ, हातेम छ। आपणे मनेला रच बळदेर गाडी किमा हाकालेरो। किमा हाकालेरो, स्टेरिंग आपणे हातेम छ। आपणे हातेम स्टेरिंग छ। हा, तू स्टेरिंग या तार हातेम छ। ए याडी, सारी दुनिया स्टेरिंग तारे हातेमाई छ। हा। कोण गे क? ताकद तार हातेम छ। तारे हातेमाई छ। वा, वा, वा। अरे, असे भस्मासरीके ना ऊ वरदा हाई दिनी छ ऊ। मसालो दिनी छ याडी। जरूर, जरूर, मसालो दिनी छ। कोण गे क? हाव। तारे मारे सरीकेर काई छ गणुभ्या? काई विषय छेनी रे। काई विषय छेनी। वा, वा, वा। आपण तो, हावनी, कनार छा, कन काई करतानी? घडी घडी म तोन बलावू रे मर्यामा। वा, वा। बोल, बोल। ए, हातेम तार जगेर देख सूत्र। नाम लेती मन वेजाय पवित्र। भोळे बालकेरी बणजो नावाडी रे मर्यामा। ए घडी घडी म तोन बलावू रे मर्यामा। वा, वा। ए चराचर याडी किदी निर्माण। थाळी नगराप करू तू सन्मान। ओ भजन तुझा ना तू तो लढिये मर्यामा। बोल, बोल। हो, ए भजने बदल हमेन कनेती प्रेम द्यारो देवाळो हमारो नंगारा वादक ज्ञानू भिया, ज्ञानेश्वर चव्हाण, रेवाळो नांदुरा, एर सामुती 51 रुपया पारितोषिक बद्दल धन्यवाद। ढोलकी वाळेन 51 रुपया पारितोषिक बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। और साथोसाथ हमारो मामा मन कनेती प्रेम देवाळो रतन हिरामन राठोड, रेवाळो मांजरजवळा, एर सामुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आयो छ, ओर बद्दल धन्यवाद। हा, झिलकरी जोडीनं। झिलकरी जोडीनं। वा, वा। ओर बद्दल धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। और साथोसाथ शामराव लालू चव्हाण, एर सामुती सुद्धा, शामराव काळू चव्हाण, एर सामुती सुद्धा 51 रुपया मानधन आयो छ, ओर बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात भिया। करतानी। ए भिया। घडी घडी म तोन बलावू रे मर्यामा। बोल, बोल। ए चराचर याडी किदी निर्माण। थाळी नगराप करू तू सन्मान। ओ भगवती जान तू तो लढिये मर्यामा। चराचर याडी किदी निर्माण। जरूर, जरूर। थाळी नंगारा तारो करूचू सन्मान। हा, गुणगान। ए याडी, हा, हा। तारो गुणगान करूचू। हावनी। तारो सन्मान करूचू। वा, वा, वा। मार जीभे पारतानी बेसो। जरूर, जरूर। अन मार रुकी नयान। हा, पार लंगा दे। पार लंगाजो याडी। जरूर, जरूर। तार भरोसे गाडी छ। जरूर, जरूर। कोण गे का? अतरा नव्हे तर गणू भिया आजी काही को। काही को। विश्वास भरोसे रीती कोनी वात। हावनी। भाई भाईन देरो कोनी साथ। हा, वा, जरूर, मायके बोल रे भिया। वा। भाई भाईन साथ कोनी देरो गोनू भिया। हा, देरो कोनी रे, भाई भाई विचड़ो पडरो। विचड़ो पडरोच। हा, जरूर, जरूर। अरे धुरा सारता इचड़ो पडरोच। हा, वावरे सारूच। वावरे सारता इचड़ो पडरोच। हावनी। अरे बाई बाईर पटरो कोनीच। हा, वावरे हिस्सा सारूच, घरे सारूच रे। कोनी काई करतानी? वाट सुद्धा आडा मेले भाई भाई। वा, आडा मेलेच। एकमेकेर वावरेम कोनी जाय रे गोनू भिया। करतानी घडी घडी म तोन बलावू ए रामा। वा, वा। बोल, बोल। ए, विश्वास भरोसेवरची कोनी वात। हा, हा, मामा, मामा। हा, हा। लगा, लगा। भाई भाईन देख देरो कोनी साथ। बोल, बोल। हुई। हा, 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 हा। हा, लगा। गोडे छाती मेरी बाळा दोना वाडी ए मरामा। ए। बोल, बोल। वा, गोनू भिया। ए याडी, एक एक कडे म तोन बलायो। जरूर, जरूर। तारो गुणगान कीदो। कोनी काई क? वा, वा। मार रुकी नावेन पार ले जायस। जरूर ले जावच रे। कोनी काई क? हा, विश्वास चावच, विश्वास। विश्वास कोनी काई क? हावनी। विश्वासम फलदायकम। हा, जेरो छेनी विश्वासम, ओरो नास नासम। ओरो नास नासम। जरूर, जरूर। कोनी काई क भिया, एक एक कडे म वन बलानतानी। जरूर, आंगेर विषय सुरुवात। आंगेर विषय सुरुवात करेवाळ छा। हावनी। जे वाजारो मालक छ। हा, जे निर्माण करन दिनोच ई वाजा। जेर भरोसे आपण आज पेट भरन खारेछा। खारेछा, एके दनेर 1500 कमारेछा। 1500 कमारेछा। हा, ऊ जगतगुरु सेवा भाया। ऊ जगतगुरु सेवा भाया। हा, ओरो भजन वेळो काळेर गरज छ भिया। ओर काळेर गरज छ। कोनी काई क? करतानी ए बापू, भाटार नंगारा पानेर थाळी काकरी झांज। काकरीर झांज बणायो। सरसी कोटर खोळा मै कना। हा, धन, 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 धन नंगारा घोरायो। 1741 मै गोनू भिया। हा। वजान चलेगो। जरूर, जरूर। ओन बलावा एके कडे मै। हा, बला। आणि भजने कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। सुरुवात करेल छ। करतानी काई केरो भजन? वा, वा। बलावू मारे बाप तोन पेलो वंदन रे। थाळी नंगारा बोलू भजन। ए बलावू मारो बाप तोन पेलो वंदन रे। नंगारा बोलो रे बाबा। ए बलावू मारो बाप तोन पेलो वंदन रे। हमारो मामा, कनेती प्रेम देवाळो हमारो मामा, के ना? हमारो मामा, हमारो विनोद वसराम राठोड रेवाळो मांजर जावळा, एर सामुती हमारे ढोलकी मास्तर श्रावण भियान 51 रुपया पारितोषिक बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी, ए बलावू मारो बाप तोन पेलो वंदन रे। वा, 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 ए। ए, भाटारो नंगारा कीदो पानेरी तू थाळी। बोल, बोल। ए, सगुणारो नाम लीधो बोल गडे नाळी। सत भिकान लेन बाया कीदो भ्रमण रे। ए, बलावू मारो बाप तोन पेलो वंदन रे। बलावू मारो बाप तोन पेलो वंदन रे। बोलू भजन रे। ए सेवा भाया, तारी नंगारा पर भजन बोलरो छु। हा, ये चमडार वाजा वजारे छा रे बाप। अरे बाप। हा, ये भजने मा आजो तू। आजो। हा, साई वेजो रे, हजर वेजो। साई वेजो, हजर वेजो। अरे वा, वा, वा। आणि रुकी नावेन पार लेजो। हा, तार धंदो दे रे हातेरो बाप। वा। जरूर, जरूर। अरे जुरी राजार नाव तू लंगास सकीची, हमार लंगावळ छे काई। हा, जरूर, जरूर। बारी छोरी येतलू तू बचायची, बचाव हमार हमीन बचावो छे। कोनी काई क? अरे वा, वा। अरे अतरा नव्हे तर मोरेरो जीव तू बचायो। हा, तो हमारो जीव तू बचाय रे बा। वा, वा। करतानी, बलावू मारो बाप तोन पेलो वंदन रे। वा, गोनू भिया। ए, भाटारो नंगारा कीदो पानेरी तू थाळी। सगुणारो नाम लीधो बोल गडे नाळी। सका भजन। भाटारो नगारा कीधो, पानेरी तू थाळी। वा, वा, वा। ए सगुणारो नाम लीधो, बोल घडे नाळी। जरूर, जरूर। सक भिकान लेन भाया कीधो भ्रमण रे। हा, जरूर। थाळी नंगारा प बोलू। बोलू भजन। ए मारे बाप। हा, हा। अरे गणू भिया, हा। जर देखे 1741 गोरमाटी समाज काही सोपा र काही? हाय, सोपा न र, सोपा न र। राजपूत गोरमाटी समाज र। हाव। अरे जुरा मोतीवाळो बंजारा समाज र। हा, सुरवीर र, क्रांतीवीर र। क्रांतीवीर र। हाव। गहू चावळेरो व्यापार करेवाळो गोरमाटी समाज र। हा, हिरा मोतीरो व्यापार करेवाळो समाज र, गहू चावळेरो बी। अरे सेवाभाया सोबत 3755 गौधन। गौधन, 52 तांडेरो नायक। 52 तांडेरो एकलो नायक। हाय, काही साधा हस्ती र काही? साधा हस्ती रे काही? हा। आणि आजकाल हम नायक देख रे गणू भिया। हा, आपण नायक देख रे, 1400 लोकूर वस्ती छ, 15-15 नायक छ भिया। गली गली होती नायक। वा, वा, वा। आणि वंदून एक दिदी गली सदरी काय गणू भिया? घर सदरी, स्वतःरो घर सदरो कोनी। घर सदरो कोनी छ। हमार गत कसी जारी गणू भिया? घरे म लढाई, तांडे म बढाई। हा, जरूर, जरूर। वो हमार गत वेजारी छ। हाव नी। पण हमने नो वाता कळरी कोनी गणू भिया। हा, कळेर गरज छ, कळेर छ, ओर सारू भजन छ भिया। ओ सारथ सेवा भाया 1741 माईती हमेन भाटा नंगारा पाने थाळी। हा, काकरी झांज वतान चलगो। हा, अलग दिशा वतान चलगो। अलग दिशा वतान चलगो। अरे वा, वा। की मार गोरमाटी समाज। हा। ये वाजानी मी एक जाग बेशीय। जरूर, जरूर। वा। हा, एकीती रिय मळ भळन रिय। एकीती रिय मळ भळन रिय। हा, एक वाजा निर्माण करन। ई वाजा निर्माण करतानी चलेगो। करतानी ये मार बाप, ये भजन में आजो। हाव नी। करतानी, बलाऊ मारो बाप तोन पेलो वंदन रे। नगारा प बोलो भजन रे। बलाऊ मारो बाप तोन पेलो वंदन रे। नगारा प बोलो भजन। ए धुरी राजा री बापू डुकरी ती नाव। देवान हाक मारो पको वेतो भाव। बलायो बापून दोई हात जोडन रे। नगारा प बोलो भजन। ए बलाऊ मारो बाप तोन पेलो वंदन रे। नगारा प बोलो भजन। ओ हो। सेवा भायाचा जन्म देखे गणू भिया हम, तो साधा छ काही? छेनी, छेनी, छेनी। अरे भीमा नाईक तप कीधो, धर्म याडी घर जप कीधी। हा, भीमा नाईक तप कीधो, याडी घर धर्मणी जप कीधी। जप कीधी। हा। जना साती देवी भळी, हा। अन ओर मेलेर बणाई जन गोळी। हाव नी। साती देवी भळी, अन मेलेर बणाई गोळी। अन भीमा नायकेन जना ऊ दिनी, हा। वरकंती हमारो सेवालाल महाराज जन्मेन आवच। जन्मेन। आणि महान संत छ काही। छ, छ, छ। अरे असे संत मार समाजे मेन चलगे। हा, वा। असे क्रांतिकारक मार समाजे मेन चलगे। चलगे, चलगे। पण हमेन वात कोनी कळी भिया। हाव नी। हमेन वात कना कळी, जन हमाकन कुणसी वात रच, हाव नी। जन हमेन ओर महत्व कळेनी। कळेनी, कळेनी। जन हमाकंती चलजावच। हा, दूर वेजाव जना ओर महत्व कळच। ओर महत्व कळच। अरे वा। अरे मार समाजे माई, अब हम केस वाळ सांग भजने माई। हा। रामराव बापू वेन चलगो। हाव नी। कालेन एक साल पूर्ण वेगो वंदून। जरूर, जरूर। पण जन हमेन ओर महत्व कळो कोनी। हा, जन छेनी जन महत्व कळेनी रा, जन भुला जाव जन महत्व कळच। जन भुला जाव जन महत्व कळच। करतानी, ए बलाऊ मारो बाप तोन पेलो वंदन रे। नगारा प बोलो भजन रे। वा, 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 ए। मारो बाप तोन पेलो वंदन रे। नगारा प बोलो भजन। ए भाटारो नगारा कीधो, पानेरी तू थाळी। सगुणारो नाम लीधो, बोल घडे नाळी। सका भिकान लेन कीधो भ्रमण रे। नगारा प बोलो भजन। ए बलाऊ मारो बाप तोन पेलो वंदन रे। नगारा प बोलो भजन। ए धुरी राजा री बापू डुकरी ती नाव। देवान हाक मारो पको वेतो भाव। ए बोल, बोल। बलायो बापून दोई हात जोडन रे। नगारा प बोलो भजन। ए बलाऊ मारो बाप तोन पेलो वंदन रे। नगारा प बोलो भजन। धुरी राजा री बापू डुकरी ती नाव। वा, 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 वा। ए सेवान हाक मारो पको वेतो भाव। जरूर, जरूर। बलायो बापून दोई हात जोडन रे। ए नगारा प बोलू भजन रे। गणू भिया, जर हम देखे तो सेवा भाया, आप जुरी राजा अरबी समुद्रे माई काही करो तो, हा। प्रवास करो तो, जरूर, जरूर। वो वेळेस नाव डगमगायला लगी रे। नाव डगमगायला लगी। हा। जर देखे तो जुरी राजा काही मार समाज हेतो काही? हा, छेनी, छेनी। र कोनी? पण ओन माहित र भैया, 33 कोटी देवेन बलावस तर। अरे वा वा। बंजारा समाजेर एकलो जागृत देव छ। अरे वा वा वा। रुईगडे माई फासान मरतो सेवा भाया। वा वा वा। रुईगडे होते ती डावे हाती ओर नाव लंगायो। लंगायो, लंगायो। अरे नाव लंगावच रे। हा वा। पको पर भाव चावच, पण हम सेवा भायान बलारेचा कना, गणू भिया? अडचण आरीच। दन्ना। कुण के हम सेवा भायान बलारे छा कना। कना। हमार मोट बोडीन हम डिलिव्हरी लेजारे छा जना। सेवा भाया हरदाव छ कना। सेवा भाया हम जन एखादी दुखेरो डोंगर कोसळिये जना। कना। सेवा भाया हरदाव छ कना। सेवा भाया हमेन हरदारो छ कना। महाराजेन थंडीम तारीख मळेनी जना। हमेन सेवा भाया हरदारो छ कना, जन पाणी हमारी सुडी भिंजारी छ जना। सेवा भाया हरदाव छ कना। जन हम लोक उदळाम काम करत जना। जना। ए सेवा भाया हमेन काकोन तारीख लागरी कच। सेवा भाया हरदाव छ कना। सेवा भाया तारीख, सेवा भाया हमेन हरदारो छ कना। महाराज लोक लिस्टेम नाम आवच जना। पण हमेन सेवा भाया हरदारो छ कना गणू भ्या। पिसा वेनी 10-10 रुपया जना। कोण एक, ए भजने बद्दल मन कनेती प्रेम देवाळो मारो मामा रतन हिरामन राठोड, ओर सामुती 51 रुपया पारितोषिक आयच, ओर बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। और साथोसाथ मारो भाई कनेती प्रेम देवाळो मन नितीन पवार, एर सामुती सुद्धा 51 रुपया मानधन आहे, ओर बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। ना, ना, ना। और साथोसाथ हमार मामा विनोद महाराज रेवाळो मांजर जवळा, एर सामुती श्रावण भियान 51 रुपया मानधन आयच। और साथोसाथ हमारो नाना थाळी नंगारो, थाळी बजान ताई हमेन साथ करोच। ओन पंडित आडे, ऊ सुद्धा एक झिलकरी छ, ओर सामुती सुद्धा 51 रुपया मानधन आयच, ओर धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। कोण एक करतानी बलाऊ मारे बाप तोन पेलो भजन रे। वा, वा, वा। हा, हा, मामा, भूल मत रे। यशोदारो भियतो घनश्याम। ए वा, वा, वा। हा, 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 हा। गौ धन देखताणी तोन वेगे प्रसन्न रे। ए बलाऊ मारो बाप तोन पेलो भजन रे। जुरी राजारी बापू रुकरीती नाव। वा, वा, वा। ए सेवान हाक मारो पको वेतो भाव। जरूर। बलायो बापून दोई हात जोडन रे। ए नगारा बोलू भजन रे। ए सारी जगेम बापू पडायो नाम। जरूर। ए जसो यशोदारो भियतो घनश्याम। वा, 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 वा। गौधन देखताणी तोन वेगे प्रसन्न रे। ए नगारा बोलू भजन रे। सेवा भायार धोळी धोळी गावडी। वा, वा, वा। 3755। गौधन। गौधन सेवा भाया आंगांग चाल। आन गौधन लार लार चाल। केरी वाट तोडी काई गावडी कोनी भ्या हो? केरी वावरेम गी काई हो? पुरो खांड चलगो। ऊ गवाळ्या। आबेर गवाळ्या। लारती ठेंगा लेंच। तरी गावडी। ई मन नामेर गावडी छ गणू भ्या। कोण काई क? फाशी दे दो येना। वा। जरूर, जरूर। तरी जागे पाहावाच काई? हा, नावच। कोण साधू संतेर आधार लागच। हा, मुरच। ऊ मुरच। वाळो मनक्या लागच। कोण वसो मनक्या लागच रे। जरूर, जरूर। करतानी? हा। बलाऊ मारो बाप तोन पेलो भजन रे। काय करू भ्या? ए, सारी जगेम बापू पडायो नाम। ए वा। तो यशोदारो भियतो घनश्याम। गौधन देखताणी तोन वेगे प्रसन्न रे। हे बलाऊ मारो बाप मारो पेलो भजन रे। वसे कार्यक्रम आज गणू भ्या। जन सारी दुनियाम नाम वच। नाम वच, नाम वच। कुंगे ग? सारी जगेम बापू बळाये तू नाम। जरूर। जसो यशोदारो वियतो घनश्याम। घनश्याम। अरे श्री कृष्ण परमात्मा काही क्षणे पुरता नरेर नारी किदो तो। हा, नरेर नारी किदो। पण मार सेवा भाया चिंगळ्यार चिंगळी किदो। हा, आबे ताणू भेंगरी फररीच कच। आबे ताणू भेंगरी फररीच कच, आबे लगस तांडो छ कच रुई गडे माई। हा, पुरो तांडो मंडोच। पुरो तांडो मंडोच कच। हा, हनु केरेच बा, हम काही वाचे कोनी। हम काही देखे कोनी, पण ये हमार जे हमार केरेच करतानी हम केरेचा। जान देखू केरो छु म। वा, करतानी। वा, ए बलाऊ मारो बाप तोन पेलो। करतानी गणू भ्या, एक एक कडे माई वो बापून वंदन किदे। जरूर। अन भजने विषय सामू वळेवाळ छा। कोण काई क? जर देखे भ्या, म एक असे गामे रहिवासी छू जेरो नाम मांजर जवळा छ। मांजर जवळा। हा, छ। जे गामे माई जागृत देव बेटो छ गणू भिया। जरूर, जरूर देवस्थान छ रे। देवस्थान छ। हाव। आज जर देखे हम तेल संदुरी मूर्ती असत। हाव रे। आज खंबान मूर्ती पूजगी। हाव, हाव। अरे जसो मुंडे माईती शब्द पडी, वो शब्द वोत पुरे वच। हाव, वच, वच। मने भावेती श्रद्धाती वोत जायरो। हा, उ तमेन पायवाळ छ। उ पावच। हाव नी। फक्त वोत जाव। हाव। ओन एके कडे माई बलावा गणू भिया। जरूर। आणि भजने कार्यक्रम सुरुवात करेवाचा। सुरुवात करेर छ रे मामा। वा। हाव। करतानी काई केरो भजन? तयार र तू, हा। तेल संदुरेती लाल मूरती छ रे महान गवळ्या मा। बेटो जेव्हा तो हानो। वा गणू भिया। वा, वा। बेटो जेव्हा तो हनुमान। वा, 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 वा। तेल संदुरेती लाल मूरती छ रे महान गवळ्या मा। वा गणू भिया। जेव्हा तो हनुमान गवळ्या मा बेटो। जेव्हा तो हनुमान। वा गणू भिया। हा, तेल संदुरेती लाल मूरती छ रे महान गवळ्या मा बेटो। जेव्हा तो हनुमान। वा, वा। गवळ्या मा बेटो। वा गणू भिया। जेव्हा तो हनुमान। खरो देव बेटोच भिया गवळ्या रे माई। नतमस्तक वे जाओ तम ओरे चरणे माई। मत भूलो देखो दान मूरती छ रे महान। वा, वा। गवळ्या मा बेटो। जेव्हा तो हनुमान। वा गणू भिया। गवळ्या मा बेटो। बोल, बोल। वा, वा। जेव्हा तो हनुमान। ओ, तेल संदुरेती लाल वा, वा, वा। मूरती छ रे महान। जवळ्या मा बेठोच। वा। जेव्हा तो हनुमान जवळ्या मा वा गणू भिया। बेठोच। वा, वा। जेव्हा तो हनुमान। जर देखे, ए भिया, फक्त तोन काही बकरा मांगेनी। हेट मांगे। तोन कुणसी काही हाई नवस मांगेनी। हा, फक्त भावेर भूको छ रे, भावेर। फक्त भावेर भूको छ रे। हा, वोत जायेर गरज छ श्रद्धाती। वा, फक्त 5 रुपयार संदूर लेलं, 5 रुपयार तेल लेलं। वा रे वा, ओ। 2 रुपयार अगरबत्ती लेन चलजो। वा, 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 वा। कोण काही क? हा, तार मनेर मनोकामना पूर्ण वे जाव। मनोकामना तार पूर्ण वे जाव। जरूर, जरूर। कोण काही क? हावनी। गणू भिया, हम तर इतिहास काही देखे कोणती छ, पण हमार आंगेर जे पूर्वज हमेन कच। हावनी। वो हमार पूर्वज केन चले की वांदळी बेटार खोळो भरा दाव सावत जाणताय। अरे वा, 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 आंधळेन आंकी दे नाको। आंधळेन आंकी दे नाकच। हा, वांदळी खोळो भर नाको और झोळी हाला नाको। झोळी हाला नाको जोर। हा, जेन टांग छेनी ओन टांग दे दिनो रा। वा। अरे वा, वा। हम तो देखी कोनी, हमार पूर्वज केन ताई चले गणू भिया। सत जर वियो तो हनुमान एम छ। वा, ओमाई सत छ। जरूर, जरूर। करतानी, हा। तेल संदुरेती लाल मूरती छ रे महान। जवळ्या मा बेटो। वा गणू भिया। जेव्हा तो हनुमान जवळ्या मा बेटो। बोल, बोल। जेव्हा तो हनुमान। वा, वा। खरो देव बेटोच भिया जवळ्या रे माई। ए बोल, बोल। हे। वा, वा, वा। हा। नतमस्तक वे जाओ तम ओरे चरणे माई। हा। मत भूलो देखो दान मूरती छ रे महान। जवळ्या वा गणू भिया। बेटोच। बोल, बोल। जेव्हा तो हनुमान जवळ्या मा बेटोच। बोल, बोल। जेव्हा तो हनुमान। ओ, खरो देव बेटोच भिया जवळ्या रे माई। हा, उच्च बोल। ए नतमस्तक वे जाओ तम ओरे चरणे माई। जरूर, जरूर। मत भूलो देखो दान, हा। मूरती छ रे महान। जवळ्या मा बेठोच। वा, वा। जेव्हा तो हनुमान जवळ्या मा बेठोच। बोल, बोल। जेव्हा तो हनुमान। ए गणू भिया, हम जर देखे, खरो देव बेटो तो जवळ्यार माई। अरे ओर चरणे माई जातानी नतमस्तक वेजो रे। जीवनेर उद्धार विजावच। तार इडा पिडा मिट जावच रे। वा, करतानी तेल संदुरेती लाल मूरती छ रे महान। जवळ्या मा बेटो। वा, वा। वा गणू भिया। हनुमान जवळ्या मा बेटो। बोल, बोल। जेव्हा तो हनुमान। ए जाणारे खुरी म एक आयो तो काकरा। बकरा। सेप ओरो छ रे ध्यान, मूर्ती छ रे महान, जवळ्याम बेटो। बोल, बोल। ए। देवा तो हनुमान। वा, वा। जवळ्याम बेटो। बोल, बोल, वा, वा, वा। देवा तो हनुमान। हो, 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 हो। गणू भिया, ओर इतिहास जर देखे हम, तो हमार पूर्वज केनताई चलगे की जाणार खुरी माई, जे हम गराशा काचानी, ओर खुरी माई एक काकरा आयो तो करन कच। एक काकरी हम जर देखे कोनी पाय तो बळदेर खुरीम कवडी काकरी बेसच। एक काचा गोळी आवडी। एक काचा गोळी आवडी काकरी बेसच। बारीक गोळी। हा, देखे तो 10 फुटे उंच छ। खंबा आवडी छ गणू भिया, 10 फूट कोनी, खंबा आवडी छ। 20 फुटे उंच मूर्ती वेगी छ। जर हम चार मनक्या जर हनुमान हातेम जर पकडेन किदे, एक धांदेर वेडो आ जावच पण पकडेनी। आवडी मूर्ती वेगी छ। अरे, गणू भिया जर देखे हमारो इतिहास खूप मोठो छ। हा, उंडो छ। उंडो छ करतानी। हा। तेल संदूरेती लाल मूर्ती छ रे महान, जवळ्याम बेटो। वा, वा। ए। देवा तो हनुमान जवळ्याम बेटो छ। बोल, बोल। देवा तो हनुमान। जाणारे खुरीम एक आयो तो काकरा। मगर दसेन भिया ओत काटच बकरा। सेप ओरो छ रे ध्यान, मूर्ती छ रे महान, जवळ्याम बेटो छ। ए। देवा तो हनुमान। वा गणू भिया। बोल, बोल। बेटो छ। वा, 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 वा। देवा तो हनुमान। हो, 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 हो। गणू भिया हम जर देखे, तो हनुमानेर मंदिर खूप वेगळे वेगळे प्रकारे छ। हा, खूप छ। कोण काही क? हा। और जर हम होते देखे, पण 900 जर मारुती के तो ई पहिलो छ। हा, पहिले नंबरेरो छ। वा। ये हनुमानेन फक्त बकरा काटच। हावनी। कोण काही क? वा, वा। अरे नानक्या सो थराव तो मगर दशेर छ आणि वो मगर दशेन बकरा काटच। हावनी। जर हम शनिवार मंगळवार जर काही देखे, हा, तो जसं पाणीती खाळा वेवच, वसो लोईती ओत खाळा वेवच, अतरा लोक श्रद्धा छ ओत। अच्छा, अच्छा, अच्छा। अतरा लोक ओत आवच। वा, वा। अतरी 900 ओत रच। हावनी। कोण काही क, हम कालेन देखे मंगळवारी। हा। भयानक ओत 900 वेती गणू भिया। हा। करतानी, हा। तेल संदूरेती लाल मूर्ती छ रे महान। जवळ्याम बेटो छ। ए! देवा तो हनुमान जवळ्याम बेटो छ। बोल, बोल। देवा तो हनुमान। जर हम जर देखे गणू भिया, तो जाणार खुरीम एक आयो तो काकरा, मगर दशेन ओत काटच बकरा। वा, वा, वा। सेप ओरो ध्यान छ रे। जरूर। फक्त मनेम श्रद्धा लागच, भाव लागच। हा, भक्ती लागच, नियम। भक्ती लागच। कोण काही क? हा। ऊ भाव भक्ती लागच फक्त। हा। ऊ देव ऑटोमॅटिक पावच। पावच रे। ए भजने बदल, हा, हमेन कनेती प्रेम द्याळो हमारो नंगारा वादकेर पिताश्री, हमारो मामा शामराव चव्हाण, रेवाळो नांदुरा, और साथोसाथ ज्ञानेश्वर चव्हाण, ई सुद्धा हमारो नंगारा वादक, ओर सामुती सुद्धा 51 रुपया, और साथोसाथ दिनेश चव्हाण नांदुरा, एर सामुती सुद्धा 51 रुपया, और साथोसाथ भाळू चव्हाण नांदुरा, एर सामुती सुद्धा 51 रुपया, और साथोसाथ पंजाब राठोड नांदुरा, एर सामुती सुद्धा 51 रुपया मानधन आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कोण काही करतानी? तेल संदूरेती लाल मूर्ती छ रे महान, जवळ्याम बेटो छ। ए! देवा तो हनुमान जवळ्याम बेटो छ। बोल, बोल। देवा तो हनुमान। दखियारो दख मिट जाय भिया पीडा। हा, लगा। लाखो लोक आन ओत खेचच रे गाडा। ऊ तो छ रे भगवान, मूर्ती छ रे महान, जवळ्याम बेटो छ। ए! देवा तो बोल, बोल। हनुमान जवळ्याम बेटो छ। ए! देवा तो हनुमान। हो, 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 हो। दखियारो दख मिट जाय भिया ओत पीडा। लाखो लोक जाणतानी ओत खेचच रे गाडा। गाडा खेचच गणू भिया। एकेला रे एक, एक गाडी कोनी, पाच पाच गाडी जोडच, बळद गाडी पाच पाच जोडच। एकले मनक्यार माथे पर दच, अन एकलो मनक्या ऊ पाच गाडी खेचलच। कोण काही क? कतरा सत छ ओरे माई छ। अतरा सोपा देव छ गणू भिया। करतानी तेल संदूरेती लाल मूर्ती छ रे महान, जवळ्याम बेटो छ। देवा तो हनुमान जवळ्याम बेटो छ। बोल, बोल। देवा तो हनुमान। ए, दखियारो दख मिट जाय भिया पीडा। देवा तो हाडो माधव राम भेटूच। बोल, बोल। देवा तो हाडो। गणू भिया, एक एक कडवे वो बापून वंदन किदे। आणि या भजने माई भजने विशेष वळवाळ छा। जरूर, जरूर। कोण एक? जर हम जर देखे मार समाजे पर अतरा मोठे तीन काळ आयच। हा, तीन काळ आये रे। तीन काळ कुणस कुणस? हा, कुणस? पहिले काळेम चलगो हमारो जे समाजेरो जगत गुरु सेवा भाया। कोण एक? दुसरे काळे माई चलगो हमार समाजेरो नेता, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक। नाईक, नाईक। आणि तिसरे काळे माई हम जर देखे एक वर्ष पूर्वी हमार समाजेरो धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बापू। हा, अख्खा समाजेरो धर्मगुरु। अख्खा समाजेरो धर्मगुरु। हा, रामराव बापू। ए समाजे माईती विलीन वेगे। असे मोठे मोठे महान संत, नेता हमारे माईती चलेगे भिया। हा, से समाज बगाडो तिकारो। से समाज बगाडो तिकारोच। जर हम पोरागडे माई जातानी देखे गणू भिया। हा, तो आखी माईन आसू आवच रे। आखी माईती आसू आवच। आपणो योग्य होत छेनी तो नैना झुरच। नैना झुरच। कोण एक? ऊ दन, ऊ काळ, ऊ वेळ जर देखे गणू भिया। हा, कसो रे? तो खूप वाईट र। करतानी काई केरो भजन? समाजे प आयो मोटो काळ रे, सेन छोडगो, ए सेन छोडगो कुदरारो। ए समाजे प आयो मोटो काळ रे। सेन छोडगो, वा वा। सेन छोडगो पुत्रारो बाळ। ए समाजे प आयो मोटो काळ रे, सेन छोडगो, वा वा। सेन छोडगो पुत्रारो बाळ। ए समाजे प आयो मोटो काळ रे, वा गणू भिया। सेन छोडगो पुत्रारो बाळ। समाजे प आयो मोटो काळ रे, सेन छोडगो। सेन छोडगो पुतळारो बाळ रे। ए बापू, ए मारे समाजे प अतरा मोटो काळ आयो, सेन छोड देन ताई चलेगो। कोण काई करतानी? समाजे प आयो मोटो काळ रे, सेन छोडगो, सेन छोडगो पुतळारो बाळ रे। ए गोरे आयो मोटो काळ रे, सेन छोडगो, वा गणू भिया। सेन छोडगो, वा वा। पुतळारो बाळ। ए बाप रे, ए पूतना तार याडी। गोर समाजेरी चलायो तू तो गाडी। ए भारी कठीणेरी आई होत वाळ रे, सेन छोडगो, ए। सेन छोडगो पुतळारो बाळ। ए समाजे आयो मोटो वा गणू भिया। सेन बोल, बोल। सेन छोडगो पुतळारो बाळ। हो, हो। काई के भजन? ए बाप रसुरे पुतळा तार याडी। जरूर। ए गोर समाजेरी चलायो तू तो गाडी। हा, एक नंबर वेतो रो नाव। भारी कठीणेरी आई होत वाळ रे। सेन सेन छोडगो। वा। सेन छोडगो पुतळारो बाळ रे। जर मुंबई आती लीलावती हॉस्पिटल माई समाज पर अतरा मोटो दुखेरो डोंगर कसोळ गणू भिया। हा, जरूर, जरूर। वा, सारी समाजम, सारी समाज डळहळ करेन लगो रे गणू भिया। वा, करतानी समाज प आयो मोटो काळ रे। सेन छोडगो, सेन छोडगो पुतळारो बाळ। ए, वा, वा। काळ रे, अरे वा। सेन छोडगो, वा, जिलबेरी जोडी। सेन छोडगो पुतळारो बाळ। ए बाप रसुरे पुतळा तार याडी। ए वा। गोर समाजेरी चलायो तू तो गाडी। ए बोल, बोल, बोल। हा, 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 हा। भारी कठीणेरी आई होत वाळ रे, सेन छोडगो। वा गणू भिया, वा, वा। समाजे आयो मोटो काळ रे, सेन छोडगो। वा मेरे भाई, वा गणू भिया। वा, वा। ओ, बाप परसु पुतळा तार याडी। गोर समाजेरी चलायो तू तो गाडी। गाडी, गाडी। भारी कठीणेरी आई होत वाळ रे, सेन छोडगो, सेन छोडगो पुतळारो बाळ रे। वा, सारी समाजेर, गोरमाटी समाजेर गाडी तारे हाती म ती रे बापू। जरूर, जरूर, तू नावाडी वेतो रे। तू नावाडी वेतो। जरूर, जरूर। जर हम देखे गणू भिया तो kidney patient doctor वेगळो। हाव। मुतखडा डॉक्टर वेगळो। हा, संडासेर डॉक्टर वेगळो। पेट दुखेर डॉक्टर वेगळो। हा, तावेर वेगळो, टायफायडेर वेगळो छ। वेगळो। हा, मातेर वेगळो छ रा। मातेर वेगळो। आणि आपणो डॉक्टर एक वेगळोच रा। आणि आपणो डॉक्टर सारी शरीर एकलो डॉक्टर वेतो। हाव। ऊ जर फक्त औषध काय वेतो गणू भिया? हा, नित्रेमेती खायवाळेर बीमारी बेसगी। वा। भावेती खायवाळेर। भावेती खायवाळेर बीमारी बेसगी। हा। लिंबू। खालं तर बीमारी बेस जाव। वा, वांजळीर खोळो भरनाको रे गणू भिया। वांजडीर खोळो भरनाको। हा, ओर जीभेप जगदंबा रकरन कच मामा। वा। हा, तू करा भर मस्त, हा? करतानी, हा। समाजेप आयो मोटो काळ रे। वा, वा। 20 तारीख उदावोच मीना। फुटी मारी बापेरी गोरी देख जना। वासराव भिया। चुलेम बाळे लोक राळ रे, देना थोडा गो। वा, वा। ए समाजे, वा, वा। जर ऊ हम दन देखे गणू भिया। हा, ऊ जर दन ध्यान लगाय, ध्यान लगाय। ए 30 तारीख उदावोच मीना। वा, वा, वा। तुटी मारी बापेरी दोरी देख जना। हा, वा। चुलेम बाळे लोक राळ रे, सेन थोडा गो, सेना थोडा गो पुतळारो बाळ रे। दावे मिनार 30 तारीख गणू भिया। हा, शेष अंधकार पसरगो रा। जन सेवा भाया मरोतो गणू भिया, जन सेवा भायार देहांत विदोतो। वा, वा, वा। जन सेवा भाया केनाको तो तीन दन वाजा बंद मत रे दीजो। हा, मार कुडी पालेम रे दीजो। मार कुडी लिंबेर पालेम रे दीजो। आई भवानी याडीन, मार याडीन मत, जन्मेवाळीन मत कीजो। वा, वा, वा। कोण काई क? आई भाया स्वर्गेन चालो। तीन दन नसा बेसो। जुज रामराव बापूर वेळेस बी हनु विदो गणू भिया। हाव नी। कोण काई क? तीन दन वाजा मत बंद रे दीजो। कोण काई क? मार कुडी ज गणू भिया। तीन दन पौरा गडेम नसाब चालो की रामराव बापून जागा कत देरो। रामराव बापून हा, नसाब चालो मामा। नसाब चालो तीन दन पौरा गडेम की रामराव बापून जागा कत देरो। वा। हा, नसाबेम डिसिजन विदो वत देरो। वत डिसिजन विदो निर्णय जन रामराव बापून वत जागा दिने। अरे वा। अरे अत्राज नव्हे तर। आजी काई? आजी काई विदो। अरे महाराष्ट्र फक्त आपले कस फक्त दी लोकून तिरंगा मळो गणू भिया। हा, दी लोकून। पेलो म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि दुसरो म्हणजे मारे समाजेरो रामराव बापू। रामराव बापू। महान संत वेन चलगो रे मार समाजेम, पण हमेन कळो कोनी हूँ। ध्यान किदे कोनी रे। कोनी करतानी? समाजेप आयो मोटो काळ रे, सेना थोडा गो, ए। सेना थोडा गो पुतळारो बाळ रे। ए। आयो मोटो काळ रे। बोल, बोल। वा, वा। थोडा गो पुतळारो बाळ रे। ए, 30 तारीख उदावोच मीना। हा, मामा लगे। तुटी मारी बापेरी गोरी देख जना। आहा। चुलेम बाळे लोक राळ रे, सेना थोडा गो। सेना थोडा गो पुतळारो बाळ रे। ए समाजेप आयो मोटो काळ रे। सेना थोडा गो, सेना थोडा गो पुतळारो बाळ रे। ए मारे गोर माटीप वेळ आई खोटी। मुंबईरे माई लोक किदे लोटा लाटी। बापाई, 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 बोल, बोल, बोल। जना फुलेरी घाले ओत माळ रे, सेना थोडा गो। वा। थोडा गो पुतळारो बाळ रे। ए समाजे एक वेळा रे, सेना थोडा गो। वा, वा, वा। पुतळारो बाळ रे। ओ, मारे गोर माटीप वेळ आई खोटी। मुंबईरे माई लीलावती हॉस्पिटलेम लोक किदे लोटा लाटी। जना फुलेरी घाले ओत माळ रे। हा, सेना छोड गो पुतळारो बाळ। कोण एक करतानी समाजेप आयो मोटो काळ रे। सेना छोड गो, सेना छोड गो पुतळारो बाळ रे। ए समाजेप आयो मोटो काळ रे। सेना छोड गो, सेना छोड गो पुतळारो बाळ रे। ए होत समाज मारो जात होत। हा, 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 लग, लग, लग। मारे बापूर करे हरे स्वागत। वा, वा। बारी कठीणेरी आई होत वाळ रे। सेना छोड गो, वा। सेना छोड गो पुतळारो बाळ रे। ए समाजे याचा वेळा रे, सेना छोड गो। वा, गणू भिया। सेना छोड गो पुतळारो बाळ रे। ओ, कोण काई करतानी? मार हुबो समाज मारो जत वत। जरूर छ। मारे बापूर करे सारू स्वागत। जरूर। भारी कठीणेरी आई वोतो वाळ रे। हा। सेन छोडगो। कुण काई क? ए प्रभु, एके भजने माई तोन वंदन किदे। हा। आणि एके कडवे माई जे समाजेरो जे नेता छ, हा, जना अनाजेर तोटो पडगो तो, हा, ओन बलावा, हा, ओन बलायेर आंगडी हमारे थोडके माई हमारो परिचय देदा गणू भिया। हा, देदा। कुण काई क? हा। करताणी म गायाळो गोर गावण्या बंजारा कवी सचिन पवार, रेवाळो मांजरजवळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। वसंतराती मन साथ संगत करेवाळो मारो पिताश्री अशोक पवार, रेवाळो मांजरजवळा। और साथोसाथ जिन हमारो माणिक महाराजेरो झिलकरी, उत्कृष्ट असो झिलकरी हमारो गणेश राठोड, रेवाळो देगाव। और साथोसाथ मन थाळी बदन साथ करो मारो गुरुवर्य जानूसिंगजी महाराज, मारो नाना छ। और साथोसाथ हमेन ढोलकी बदन साथ कराओ, सारी दुनिया माई फेमस श्रावण भाऊ सुतार और रेवाळो वडगाव। और साथोसाथ मन नंगारा बदन साथ कराओ मारो मामा ज्ञानेश्वर चव्हाण, रेवाळो नांदुरा, बंजारा कवी। और साथोसाथ मन कनेती प्रेम देवाळो आता आयो मन सहकार्य करेन मारो आयो मारो मामा रतन हीरामन राठोड। और साथोसाथ हमारो मामा विनोद राठोड और साथोसाथ हमारो मामा पंडित आड़े और साथोसाथ मारो भिया दिनेश चव्हाण, रेवाळो नांदुरा। और साथोसाथ बाळू चव्हाण, ई सुद्धा रेवाळो नांदुरा। गौरव राठोड, राहणार सेवादास नगर। और साथोसाथ विशाल पवार, ई मारो भाई, राहणार सेवादास नगर। और साथोसाथ मारो लाडको नानक्या भाई नितीन पवार, ई सुद्धा मन सहकार्य करेन आता आये छ, ओर बद्दल धन्यवाद। आणि मार मोबाईल नंबर छ, मन जर कदाचित जर तमेन मार कार्यक्रम लागतो, मार मोबाईल नंबर छ 9373742543, 9373742543। और साथोसाथ ई जर मार नंबर जर न लागो तो मार दुसरो नंबर छ 8208396652। एवढी आंध्राम कळेनी करता इंग्लिश माई केदू छू, 9373742543। ए पर मन तम संपर्क कर मार आवश्यक तम मार कार्यक्रम ले सको छो। अतरा बोलते एक मार समाजेरो जे नायकडा छ, ओन एकदा बलावा। एक नायकडा, तारी समाजेम खूप गरज छ। कोणोसो एकदा ई समाजेम अवतार लेजो, आजो आणि तार रेगो सपनो पूरो करजो। करतानी काई केरो भजन? येतानी यारी वेता जाणेवाळो नेता रे। ए धनी यारी वेता जाणेवाळो नेता रे। ए जन्म लीधो गवली मा, शाळा शिको विटोली मा। हे, हे, बोला। आकुलदे मा वकीली कीदो रे नायकडा। आहो। वाटे तरी देख तारी खुटी कोनी कता रे। ए धनी यारी वेता जाणेवाळो नेता रे। ए धनी यारी वेता जाणेवाळो नेता रे। ए जन्म लीधो गवली मा, शाळा शिको विटोली मा। वा, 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 वा। ए पुसदे मा वकीली कीदो रे नायकडा। हा। वाटे तरी देख तारी खुटी कोनी कता रे। हा, जन्मेन आजो वसंतार। ए नायका, हा, हा। कोणोसो एकदा समाजेम अवतार ले रे। जरूर, जरूर। कुण काई क? वा। कुण काई क करतानी? आ धनी यारी वेता जाणेवाळो नेता रे। जन्मेन आजो वसंतार। ए। वा गणू भिया। वा, वा। ए परदेसेती र बूटे मलायो जार र, झोला मलायो जार। गोर गरीबेर बापू भर नाको घर, तू तो भर नाको घर। वाटे तरी देख तारी खुटी कोनी कता रे। वा गणू भिया। वा, वा। ए धनी यारी वेता। जर हम नायक साहेब जर जन्म देखे गणू भिया, 1 जुलै 1913 रे माई। वा, बाप फुलसिंग, हुनकी, वा, पुसद तालुकार माई गवली जिल्हा, गवली गाम, पुसद तालुकार माई यवतमाळ जिल्हा, वो तो मार नायकडा जन्म विदो रे। कुण काई क करतानी? ए धनी यारी वेता जाणेवाळो नेता रे। ए। सुतार हातेम लिदो। बोल, बोल। वाचे तरी देख तारी खुटी कोनी कतारे। ए धनियारी रे जाणे वाळो लेता रे। हो। काई को गुरु भजन? ए 12 वर्ष राजे पर राज ऊ कीदो। ए आची भली सता सुतार हातेम लिदो। लिदो, लिदो। मार गोरमाटी समाज जर देखो, हाव, तो जंगल खोळा रेवाळ गोरमाटी समाज र। अरे वा, अशिक्षित समाज र। अशिक्षित समाज र। हाव। नाईक साहेबेन कळगो भिया। अरे वा, वा, वा। अरे महाराष्ट्र सत्ता हाते माई लिदो। हाव नी। गोरमाटी समाज अंधकारे माईती वजाडेम लिया रे भिया। एक वात केगो। केगो एक वात। शाळा शिकागला, कोण केगो? शाळा जर कास पकडावे, शिक्षणेर कास पकडावे तो कृपा नाईक साहेब। नाईक साहेबेर कृपा छ। करतानी, ए धनियारी बेटा जाणे वाळो लेता रे। ए बडो मोटो दुष्काळ कीदो हारो भारो। नाने मोटेन केनी भूको कोनी मारो। बोल, बोल, बोल। वाचे तरी देख तारी खुटी कोनी कतारे। हो, करतानी। ओळा छोड देन भाया, आजो सेवा भाया, भाया ओ भीमारो छोरा। कोना आयेन कतरी वेळा। वा कोण भिया? वा, वा। वा, बोल, बोल। सुखे दुखेरी गोरूरी खबर लेतो मारो। वा कोण भिया? वा रे वा रे, बोल। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर।